एवढा केते लगे आज्ञा एसटी गुडा केते भाई एसटी गुडा केते 20 टका एगुडा आउरी आनी मु माने एगुडा किनि के आनी आउरी मु घर को गला दियो ना देखी उठे दियो तो तेरा कौन विषय लो सुरिश तेल मुझे एटा हेई अच्छी बोधे ना हेनी लास्ट 45 घिने तो दे क्या पड़ोनी लंका लाइन लंका नहीं ना पुदीना पुदीना लंका सब खाली तुमर खाने की सब बाड़ी कहीं कर ऑनलाइन है से हाँ वो 7 दिन बेकार गला बेकार